कहाँ हस वो? आहा, कइसे चमकत आवत हे, चश्मा लगा हे, चश्मा। आई, वाह, त वाह, वाह। मोला गली गली कार चिल्लावत हस या? कहाँ गे रहे तेहा? कहाँ गे रहे? हाँ? आई, वो दे दीदी किहिस हे, आ ना बहिनी बइठ ले कहिके। हाँ। त एक कन बइठे ल घलो नइ जा सकूं। बइठे ल गे रहे तेहा? कोनो आइस का, लीलाधर आइस का? आई, नइ जानन दाई हम। आई? वो त कहत रिहिस हे, फूल बाबू, हाँ। आज हमर घर कथे चौका राखे हन, पूजा वो। पूजा राखे हन, तुम्हर घर झन रांधहूं, झारा झारा खाहूं, वइसे केहे हे। या, सही में या? हाँ, जल्दी बला चल। आई, हम खाए पिए के मामला में पीछे नइ रहन दाई। अउ कहत रिहिस हे, हाँ। रंग रंग के बना हन कहत रिहिस हे, सुने? का वो? बरा, पूड़ी, समोसा, कचौड़ी, बर्फी, आलू गुंडा, बालूसाय। आई। अउ बना हन तसमई। अउ खाबो एक मई। हे, चल, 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 चल। हम पीछे नइ रहन दाई, खाए पिए के मामला में जल्दी जाबो। ए, ए कोचिया, का ते गुल खिलाई हा के? सुने, पूछ ओला। कस फूलदाई, आज मोर बनिन बनई मोर फूलदाई कहिके आज तोर बात ला भी मान गेंव। आज मोर सरग असन घर ला ते मोर नरक बना दे फूलदाई। आई, त ते मोर बात ला काकरो कर बता देस का बेटी? सुनत हस फूलदाई, गलत बात ला ते कतरो छुपाबे, वो छुपाए से नइ छुपे। एकर भविष्य बनही, एकर जिंदगी बनही कहिके मैं दू ठन अक्कल ला दे रहेंव, त ये परबुधनी ला देख, वो दूसरा कर बता दिस वो मोर बात ला। मैं तोला पूछथों, जा या ममता, वो दे कुआं म कूदे कहूं, कहीं कूद देबे या? मोर घर ला बिगाड़ देस, बिगाड़ देस का, हम काकरो घर ला नइ बिगाड़न दाई हम। नइ बिगाड़े ते। आई, का ते गुल खिलाए हो जा करके? त तोर हाथ का टूटत होही? तोर हाथ टूटत हे बे, आई। मैं सोचे रहेंव घर स्वर्ग बने से कहिके, अउ गे ते हो ते नरक बना देते हैं। कस टूटी होय, तीज कन ला मारथे या गौटिन। का हो गे? कस टूटी कन ला कार मारथे ते। कस टूटी हो गे? नहीं, फूट जाही कस टूटी ह, मत ना वा। अतना पिरावत तेला हम जानबो। हाँ, ओतना पिरावत हे। अब्बड़ पिरावत पुनेश्वर। पिरावत हे। कइसे लागत फूलदाई? पिरावत हे बेटा। कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? देखे तोरे दुख ला दाई, देखे तोरे दुख ला दाई, तन मन में सुहावत हे। होय। ए दाई, कस टूटी फूट गे सिया। फूट गे। लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? खिलाते हैं। कस टूटी फूट गे मत ना या। कस टूटी फूट गे हे? हाय। हाँ। ए दाई, मारथस वो। हेलो। चश्मा लगा के आहे बे, हैं? हेलो। नइ उठाए का? हेलो। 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 हम मंगल सिंह बोलत हस का जी? कोन मंगल सिंह यार? मंगलू जी। हाँ, हाँ, मंगलू बोलत हँव भाई। त कइसे तोला नेवता दे रहेंव, नइ आस? का के यार? हमर गांव महोत्सव कराथन कहिके। अरे यार, काली का हे, वो भाटो घर सट्ठी रिहिस हे घर। ओहो, ऊंचे नींद पड़ गे रिहिस हे। काली रमकलिया अउ कुम्हड़ा बनाए रिहिस हे। हाँ। अउ आज के ऊंचा ऊंचा हे। का का जी? अरे आ ना तब तो दबाबे, जल्दी आ। बस ये दे अंडा निकलत हँव। अइसे? हाँ, अंडा निकलते छोड़ दे। धर के अभी उड़ा ले। हाँ, हाँ। अभी तक के ओकर पत्ता नइ हे। अरे ये छोटी छवि। हाँ भैया। फोन तो लगाए रहे ना। अरे। लगाए रहे हो। खुशी रहा, खुशी रहा। अंडा ल निकल गे अउ रेंगत हँव कहत रिहिस। अच्छा, अब तेरा क्या होगा रे कालिया? हम तुम्हारे ना। अरे कैसा बने बने नहीं के होगा? बने बने भाटो। बने बने। हाँ। ए मंगलू। ओए। अवई जवई में कोई परेशानी? कोई दिक्कत नहीं। अइसे? हाँ। अब सबो हाल चाल त मोर भाई तोला बता दे हे यार। बता डरे भाटो। बता डरे हे। हाँ। त शुरू कहाँ से करन? मउहा ले। अब ओकर बाद? देसी ले। ओकर बाद? अंग्रेजी ले। वाह। अरे गिलास लावो। नहीं लागे। काबर जी? हम धर के। अरे वाह रे मंगलू। हाँ, देख। चखना। हाँ? 1 रुपया से का हरे जी? वाह रे। बाबा जी ठुल्लू। तो चल ठीक हे, शुरू करथन तोर बर ओ कहानी ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर। मंगलू। कइसन के दारू दाई, सब कोई ऊपर डहान चघथे, हमर खाल्हे डहान उतरथे वो। मंगलू। आय? कइसे करथस, गिलास ल मोला धरा देस, मोर सनी जमेर भैया यहाँ। मैं काला धरे हँव यार। ते काला धरे ते जाने। ए तो हम ठिकाना नहीं। नइ परिस? हाँ। ता? ए, अंडा वाले देसी। अइसे? शोले चलही ते वो? हाँ, शोले, शोले। शोले? हाँ। चल दबा। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे। सात बहिनी ला संग म लाबे, सात बहिनी ला संग म लाबे। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे। सात बहिनी ला संग म लाबे, सात बहिनी ला। कइसन के दारू दाई? पियइया मन टोटा रगरगाथे, मत पाछू हाथ रगरगाथे वो। अरे मंगलू, आय? कइसे करथस, गिलास ल मोला धरा धरा के तेहा? मैं गिलास ल धरे हँव, कहाँ धरे भाटो? अइसे? ए यार, हाँ। तोर मउहा देसी मजा नइ हे। नइ आइस। ओ वाले ल पीथन। नींबू डाल के पीथन, नइ रगरगाय। एसीनेट वाले। एसीनेट। हाँ। नींबू डाल के। हाँ। चल फेर। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे बउआ, डारा मार ले। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे बउआ, डारा मार ले, अरे हे बउआ, डारा मार ले। दारू पिया दूंगा सारा, कभारब जमात हे। वाह रे मंगलू, आज मैं तोर एक झन मारेंव त तोला अतका ब्यापिस, दो मिल के जब मोर भाई ल मारेव, तब ओकर जी कहाँ रिहिस होही रे। पिया तो दारू ला। अरे मत पी, तैं जात हस ना? हाँ। जात हस त एक बात के ध्यान लगा के सुनते जा। बता दे। अरे, मोर भाई के ऊपर अत्याचार करे तोला पीड़ा नइ लगिस, मोर हाथ का छूटिस, तोला पीड़ा जना गे, तैं जात हस ना? हाँ। लेग तोर बहिनी तोर साथ में, काबर तैं कहे रहे का, मोर बहिनी तोर घर भेजहूं त मैं का करहूं कहिके, आज ओ कहा के पारी हा, लेग, अउ मत आना दोबारा। अरे, बइगा जइसे मुड़ी हलाना बंद कर रे हरामखोर, अउ तैं अपन बहिनी धर के चुपचाप जा। हो गे भाटो। अबे भाटो नइ होय, तैं डहर आ, ए डहर आ। वाह रे हरामखोर, जेन दिन तैं ह गलती करत रहे ना, ओ दिन अगर मैं तोर बात ल पकड़ लेंव, अउ उही दिन अगर तोला बोल दे रहतेंव, तो शायद एक दिन देखे नइ मिलतिस। आज मोर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे रे हरामखोर। तैं भुला गेस, हर जीजा के घर ला हर सारा परिवार में बनाए बर रथे, अउ तैं खुद अपन बहिनी भांटो के घर ला उजाड़ के रख दे। अरे, तोर असन चंडाल ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए अउ दोबारा शकल मत देखाबे। अरे मंगलू, तैं मोर गुनाहगार नो हस, तैं गुनाहगार मोर छोटे भाई के हस। अगर वो चाहथे तो क्षमा कर दिही, नहीं तो फेर तोर खैर नहीं हे। शेष 15 मिनट। जइसन गलती से माफी मांगत भाई, मोर से गलती हो गे, क्षमा करबे यार। तोर से गलती हो गे, मैं क्षमा करहूँ? हाँ। अरे मैं का क्षमा करहूँ? अउ क्षमा के बात बोले हस ना, तो मैं हा 1000 आदमी के बीच में कसम खा के बोलत हूँ, तोला हाथ तक नहीं लगाऊं। हाँ, बढ़िया। जतका ते मोला मारे हस ना, हाँ। वो पूरा कर्जा माफ हो गे। हाँ, जगह तो नहीं है छुओं भाई। तक नहीं। पर देख, हाँ। एक शर्त में नहीं छुओं। हाँ। ते अगर एक बार कोनो गलती करबे ना, हाँ। तो निकुम बस्ती में कुदा कुदा के मारहूँ, हाँ। है ना? तो प्रेम पूर्वक माफी मांग ले अउ हाँ। गलती मत करबे, गलती करबे ना तो आगे बढ़हूँ। ले ठीक है, मैं माफी मांगत। चल मांग बेटा। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, जइसन मोर से गलती होइस हे, मोर गलती क्षमा करहू, मैं तुंहर बर लइका होथों। ढंग से बोले ल घलो नहीं आत हे, कदे संसार के उसने कहात होही। समझना चाहिए पढ़े लिखे अरे आदमी ला। समझाबे तब। अरे भैया, अइसे क्यों? दाई हो, दीदी हो, बहिनी हो। हाँ। दीदी मन मोर छोटे भाई, बहिनी मन मोर बड़े भाई, महतारी मन मोर पुत्र समान हो। जइसन मोर से गलती होइस हे, क्षमा करहू। अइसे ना? हाँ। चल ठीक है तब। हाँ भैया। हो गे गलती तोर माफ। अरे ए ममता, ममता, तैं भी अपन खैरियत चाहत होबे ना, तो बइठे चार समाज से हाथ जोड़ के माफी मांग ले, शायद तोर ही में उद्धार हो जाए। मोरो ये दोनों हाथ जोड़ के विनती हे, आज जइसे एक नारी घर ला सरग बना के चलथे, लेकिन मैं हा दूसरा के बुद्धि में आके आज मोर सरग असन घर ला नरक बना डरेंव। वइसे ये गलती कोनो बहिनी मन झन करहू। अउ हो सकथे तेला अपन बेटी समझ के मोला माफ कर दे। अब्बड़ गलती करेस ना, हैं? माफी मांग जल्दी से। मांगत तो हंव। मांगत हंव, जल्दी मांग। देखत हो दाई हो, दीदी हो, पर के घर ला बिगाड़े में अपन के घर ह कभू नी बने दाई हो। आज मैं उही बूता करे हों, तेकर सजा आज मोला मिलिस हे। तुमन अइसन कभू झन करहू दाई हो। अउ मैं जेन गलती करे हों ना, तेकर बर मैं तुंहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हों दाई हो। मांगत हों दाई। अइसने कोन कहत होही? आँखी लगाव, अइसन चश्मा लवा मारथे, तउ नी दिखे। ओतका बेर लगा रहिस चश्मा ला, हीरोइन से दिखत रहिस, अभी बर आज चश्मा फेंकत हे बे। कोन अइसने कहत होही ते, हैं? मांगत हन त। मांगत हन त। सुनत हस फूल बाबू? हाँ बेटा। मैं आज मान गेंव फूल बाबू। हाँ, हाँ। वास्तव में मोर भाई अतका दुख पाइस, अतका तकलीफ पाइस, मोर मार खाइस, अपन भाभी माँ के मार खाइस, अउ अपन समधी के मार खाइस, फिर भी मोर भाई के मुंह ले एक शब्द नइ निकलिस। पर इही तो हरे ना मोर मयारू भाई। भाई। मोर दुख ला बन म जाने, जब जब विपदा आइस रे, जब जब विपदा आइस, मयारू भाई, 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 मयारू भाई। बोल सरस्वती मैया की जय। बोल गजानन स्वामी।